राव जी फिल्म स्टूडियो के सभी दर्शकों का हार्दिक स्वागत है। राम राम सा, नूण प्रणाम, जय श्री कृष्णा। आज आपारे ज्ञान चर्चा रे मांय गांव जगड़वास सूं महेंद्र सिंह जी राव जुड़िया है, जिको आप लोगों ने राजा भोज री बात सुणावेला। आ बात आप लोगों ने केड़ीक लागे, कमेंट करन बताईजो। अगर आ बात आप लोगों ने पसंद आवे तो वीडियो ने लाइक करजो, आगे भी शेयर करजो और राव जी फिल्म स्टूडियो चैनल ने आप लोग ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो। हमें आप लोगों ने महेंद्र सिंह जी सुणावे बात, ध्यान लगा सुणो। तो उज्जैन नगरी के मायने राजा भोज राज करया। अरे सा। राजा भोज राज करे तो सतवादी राजा हा। बिल्कुल। अर 14 विद्या जानता। तो राजा भोज को नित को नेम हो। अच्छा। के बे आपकी नगरी के दो टेम का फेरेदारी करता। दो टेम का फेरेदारी करता तो बे आ ई देखता, भाई म्हारी नगरी में कुण तो सुखी है, कुण दुखी। सतवाद राजा हा और दुखिया को दुख दूर करता सा। तो राजा एक तो फेरेदारी करता, बा शाम का प्रजा पूरी सू जाती। बिल्कुल। बीके 1 घंटो बाद में फेरेदारी करता। एक सुबह प्रजा उठती, बीके 1 घंटो पहली बे फेरेदारी करता। 4 बजिया। हाँ, तो सतवादी राजा हा, रात को तो राजा भोज के मुंडा के दीवान रहतो। बीको नाम हो हीरालाल कर सेठ। सेठ। तो आज तो नगरी के मायने जचे जो कोई दुकान हाट लगार बैठ जा, बाकी रजवाड़ी टाइम के मायने जको नगरी को दीवान चुणीजतो। बिल्कुल। वो ही दीवानपणो करतो। करतो। तो एक दिन राजा भोज आप सोचो आसन माथे विराजमान होयोड़ा। अच्छा। ए सैकड़ों राजा महाराजा सभा के मायने बैठा। सैकड़ों राजा महाराजा सभा के मायने बैठा तो अनु आप सोचो सिरदार हकनाड़ सिंह जी, पहाड़ सिंह जी, डूंगर सिंह जी, खुमान सिंह जी, अजीत सिंह जी, शोभा सिंह जी सुगर विराजमान हुई गया है। अनु मियाँ अहमद खां, तेमद खां, फाटे खां, फकीर खां, हुरम खां, नूरम खां, मुतलब खां बठे आई गया है। अन्ने चौधरी चोखो जी, मेराम जी, भरजांग जी, लूम्बो जी, बानो सो विराजमान हुई गया है। अन आप सोचो सेठ साहूकार, सेठ हित्यानाथ जी, जड़ापाड़ जी, बूटू केल जी, अमीर चंद जी, थूक चंद जी, टिलडक चंद जी बठे आई गया है। अब सिरदार आप सोचो सभा के मायने विराजमान होयोड़ा। ओहो। और गलनी माय कर अमल टपक टपक चुई रियो है। सिरदार अमल सो ले रिया है। बिल्कुल। अर अमल ने सो रंग दे दिया है। कियो अमल तू दमा दियो रे सेणा दे संदो सेण। सेण। कियो तो बिना घड़िया ने आले के पछे फीका जी लागे नैण। कियो गढ़ डावण गोला गिलण हाथियां देण हमल। हमल। कियो दुश्मन पूरा हाथ बतावता पछे आजो जी मिंत्र अमल। अमल अरोड़ी आपने रे फुलबुद आकर मास भटक। भटक। कियो गलियां लीजे माधवा पछे गलियां तणा गटक। कियो दुर्गा आस करनो तराब नी टूटे बागां जाय। जाय। कियो अमल औरंगारा उतरे पछे दिल्ली जी थरका खाय। कियो नाक धरी नसा निकाली रे लोही की नहीं लगार। लगार। कियो कटका मोड़े कामणी है कद मरसी भरतार। कियो आज मरूं काल मरूं र मरूं मरूं ही करूं। करूं। कियो दो किरची अमल की ले लियो जण पूंगल ब्याव करूं। तो पूंगल के मायने पदमणिया निबजती। निबजती। बे किसी? कियो हंस गति मृग लुचणी बा पूंगल रूप प्रियाण। प्रियाण। कियो प्यारी शोभा देत है के चंद उग्यो के भाण। भाण। कियो सिपनिया पाणी पिए बे टाक भरियो अन खाई। अन खाई। कियो चढ़ चौबारा झाकता बेने चील झपट ले जाय। कियो इसके लामे अमल सीखियो रे हू पंचा में आगो। आगो। कियो गोडाई गलगा, फींचाई गलगी, अब लेरा लेवण लागा। कियो मेला चढ़ चकचक करे, कियो तू थारा ने पाल, म्हारा ने तो पियाई हरे। अमल लेबाळा अमल लेव्या। बिल्कुल। अनु सेठ साहूकार है आपके सुल्फो है, आरकंजे गांजो है, ठंडो नशो करे। बिल्कुल। अर बेने भी बीकी जगह पर बे रंग देवे। ओहो। कियो भांग किसी? बिल्कुल। कियो भांग इक पनी दू पनी नेंदड़ा साई भांग, कियो लाव रे जाजिया टूकी थळी घूमसे। घूमसे। अर बानी चढ़े बींदरी, लाव रे जाजिया भांग कालू ने के कींदरी। के कींदरी। कियो हाथ तो छूटे माथो फूटे, काका की पियोड़ी भतीज ने उगे। उगे। अर भतीज की पियोड़ी काले काको सा गुर्दा पे छुई जावे। कियो भांगे पियो अलमस्त रहो, कुछ साईं के नाम सुधारन को। सुधारन को। महादेव के सुण पारबता विधिया मत देई गिवारन को। गिवारन को। रजपूत पिए रिण खेत लड़े, कुछ हस्त के दंत उपाड़न को। उपाड़न को। महादेव के सुण पारबता विधिया मत देई गिवारन को। कियो लठ विष पी हल सोय रे, कुछ हांडी के भात गुजारन को। गुजारन को। महादेव के सुण पारपता, विद्या मत देई गिवारन को। जोगीराज पिए हल मस्त रहे, कुछ साईं के नाम सुधारन को। सुधारन को। महादेव के सुण पारपता, विद्या मत देई गिवारन को। ई प्रकार आप सोचो राजा भोज की पूरी सभा विराजमान हुई गई है। अरे महेंद्र सिंह। अबे राजा भोज के मूंडा के देश दीवान हीरालाल बो ई भी सभा के मायने बैठो। वाह महेंद्र सिंह जी वाह। भरी सभा के मायने आप सोचो वो दीवान हीरालाल है जको कुणिया ऊंधा हाथ जोड़ खड़ो हुई गयो है। राजा भोज देख परा'र कियो रे भाई, मैं दीवान थने ओळबो दियो नी, शाबाश दी नी। बिल्कुल। अर तू काई बात वास्ते हाथ जोड़े? जोड़े है। बी टेम के मायने दीवान देख परो'र कियो बापजी, ओळबा शाबाशी जिसी बात है कोनी। अर म्हारे हाथ जोड़बा को एक ही कारण है। बिल्कुल। के दाल रोटी को घाटो तो म्हारे नगरी में है कोई नी। म्हारा चोखला का भाई है, गनायत है, हगळा दिसावर जावे। बिल्कुल। अर अगर आपकी आज्ञा हो जावे, ओहो, तो साल 2 साल 12 वर्ष वास्ते मैं ही दिसावर जा'र आई जावां। राजा भोज देख परो'र कियो रे दीवान, दाल रोटी को घाटो उजीण में है कोनी। बिल्कुल। अर इत्ती थारे जीव के मायने जचगी। बिल्कुल। तो म्हारे कानी थने फुल छूट है, तू दिसावर जा सके। जा सके। दीवान हीरालाल देख परो और कियो बापजी, मैं तो जाऊं दिसावर। अर आप म्हारा कुटुंब परिवार की निगदास्ती राखजो। राजा भोज देख परो'र कियो रे भाई, मैं नगरी के दो टेम का पहरेदारी करूं। सही है। तो थारा घर ने मैं आप सोचो न्यारो टाळूं हूं कोई नी। अर अबे तू मने विशेष तौर ऊं भुळावण देवे। बिल्कुल। तो मैं थारा घर की विशेष तौर ऊं निगदास्ती राखां। इत्ती भुळावण दे परो'र आप सोचो वो दीवान दिसावर वास्ते रवाने हुई गया है। 4-6 महीना ने दीवान दिसावर पूग्यो, बी टेम में घोड़ा का यही साधन। बिल्कुल। अर वो जाय परो'र आप सोचो आपको कारोबार चालू करियो। ओहो। एक का दो विया, दो का 10 विया, धीरे धीरे बीके लाखां ऊपरे लेखण चालबा लाग गया है। दीवान माया के मायने झूम्यो जको महीना निकलता, 2 महीना निकलिया, 2 महीना साल निकली, साल निकलता आपके 12 वर्ष व्यतीत कर दिया है। वो 12 वर्ष व्यतीत करियो और लाखां ऊपरे लेखण आपकी माया जोड़ देवी है। अनु राजा भोज आपको नित को नेम निभावे। निभावे। 12 वर्ष हुया, अर ओ दीवान मन में विचार करियो, जीवड़ा जीवां जिते घणो ही कमावां। बिल्कुल। अर जे नी वे तो एकर का कुटुंब परिवार मिल'र आ जावां। 12 वर्ष बाद के मायने वो हीरालाल पाछो आपकी नगरी में आयो। आया है। नगरी में आय परो'र आप सोचो प्रवेश करियो, जिते बीने शाम की 7-8 को टेम हुई गयो है। दीवान हीरालाल मन में विचार करियो, जीवड़ा जे अबे आपां राजा कने जावां, बिल्कुल, तो राजा हूं पूरी हथाई वे कोई नी। जे नी वे तो रात बासो तो आपणी हवेली में लेवां। बिल्कुल। अर सुबह दिन उगता ही राजा के जा'र निजराने हुई जावां। इत्ती बात वो मन में धार परो'र आपकी हवेली कानी रवाने हुई गया है। दीवान हीरालाल हवेली कानी प्रवेश करबा लाग्यो, आगे कुटुंब परिवार की निजर पड़ी है। बिल्कुल। निजर पड़ी, कुटुंब परिवार का कोई कियो काको सा आयगा, कोई कियो बाबो सा आयगा, इयां कर पूरो कुटुंब परिवार भेळो हुई गया है। वंश परिवार भेळो हुयो और दीवान जा'र बैठो तो आपकी 12 बरस की वार्ता दीवान बतावे, 12 बरस की वार्ता वे कुटुंब परिवार बीने मांड केवे। केवे है। आपसी में घर बीती हथाई करी जिते बीने रात की 12-1 को टेम हुई गयो है। 12-1 को टेम हुयो और आप सोचो कुटुंब परिवार का हथाई करन उने बिखरिया। अर सेठ सेठाणी आपके अच्छी तरह सूई गया है। तो सृष्टि को नेम है कि भाई लेट हुवे जका लेट ही उठे। लेट ही उठे। तो रोज तो बा सेठाणी टाइम ऊपरे हु जाती। बिल्कुल। अर बी दिन आप सोचो बा लेट हुईगी। अबे बी सेठाणी के नेम हो के बा आप सोचो राजा भोज पहरेदारी करता बीऊं 1 घंटो पहली उठती। उठती। 1 घंटो पहली उठ परी जंगल के मायने कोई साधु महात्मा रहतो। बीने बा नित भोजन जिमार आवती। अब बी दिन को समाजो गेन को पियो, जको बा सेठाणी 1 घंटो लेट हुई गई है। 1 घंटो लेट हुई जणा वो राजा भोज की पहरेदारी को टेम, अर बी सेठाणी आलो टेम एक हुई गयो है। अनु राजा भोज आपके घोड़ा ऊपरे संज मांडे, पहरेदारी वास्ते। बिल्कुल। अर अन्नू बा सेठाणी आप सोचो थाळ के मायने भोजन पुरस्योड़ो, अर आपकी हवेली बारे निकले। निकले। हवेली बारे निकले, राजा संज मांडता की निजर भी सेठाणी ऊपरे पड़ गई है। राजा भोज मन में विचार करियो, जीवड़ा पहरेदारी करता ने इता इता बरस हुईगा। बिल्कुल। अर आज पहली आपां इतनी जल्दी चिड़ी कमेड़ी उठ्योड़ी देखी कोई नी। आ कोई भूतणी है, पलीतणी है, स्याली है, डाकण है, है कुण? बिल्कुल, इण रात रे मायने। अर आज आई जकी हिली हमेशा आई। बिल्कुल। अर पांच ही दिन आपणी उज्जैन नगरी ने घात घाल दे, नगरी में नुकसान करी। सतवादी राजा या तो कोई चीज पकड़ता कोनी। बिल्कुल। अर पकड़िया बाद में भी बात को निचोड़ पूरो निकालता सब। पूरी तह तक जाओ। अब राजा भोज तो बी सेठाणी ने देखे। बिल्कुल। बाकी बी सेठाणी ने ठा कोनी भाई, अपने उज्जैन नगरी को मालिक देख रियो। देख रिया है। सेठाणी आव देखियो और ताव आप सोचो हाथ के मायने थाळ लियोड़ो। और रवाना। अर बी घोड़ा के मुंडा करी धड़ा धड़ा रवाने हुई गया है। 40 पाउंडा की छेकड़ बांधी जी। अब बात तो बेवे सीधे मार्ग। मार्ग, मार्ग। राजा पूग्या जको मन में विचार करियो, जीवड़ा भलाई काई आपां इको पतो करां। लगावां। राजा लार की लार आप सोचो 40 पाउंडा की छेकड़ काट परा अर गली गूंचली मेलां के ओटे लुकता छिपता बीको पीछो कर लियो है। बेता बेता उज्जैन नगरी को परकोटो सो आय गियो है। उज्जैन नगरी को परकोटो आयो। ए राजा भोज मन में विचार करियो, जीवड़ा अबे तो उज्जैन नगरी की सीमा ही आयगी। अर अबे कठे जाए। तो पुरानी टेम के मायने नगरी को पाणी होतो, बीके वास्ते मोटा नालदा बनायोड़ा होता। बिल्कुल। आप सोचो सेठाणी आव देखियो और ताव, अर बी नालदा मांयकर बारे निकल गी है। नालदा मांयकर बारे निकली, लार की लार राजा भोज ई कायचा टांग परार बीके लारे निकल गया। अब आ सेठाणी तो सीधी पगडंडी जावे। ए राजा के रे बांट को ये झाड़ को ये खेल दिए, बीको ओटो लेता लेता बीको पीछो करे। करे। वाह सर महेंद्र सिंह जी, बहुत बढ़िया। अबे पीछो करे तो आप सोचो, बेता बेता तालाब की पाळ माथे आ गई है। अर आगे वो साधु महात्मा बैठा माला फेरे एकदम तपस्या रे मांय। राजा भोज मोटो पीपल बड़ को पेड़ हो जका को ओटो ले परार हगळी वार्ता आंख्यां तो देखे कानां सुणे। सुणे। आ ले जाय सेठाणी बी साधु के मुंडा के वो थाळ मेल्यो। अर के बापजी पलक खोली। खोली है। बापजी पलक खोलता पाणी मन में विचार करियो, जीवड़ा आ सेठाणी लेट आई। 1 घंटो लेट ही। अर बस देती का बापजी देख परार कियो, सेठाणी आज इतनी लेट केन? ठीक है। बी टेम के मायने सेठाणी देख परी कियो, बापजी म्हारो पति देव हो जको दिसावर गियोड़ो हो। और अर 12 बरसों बैराती आया। आया है। कुटुंब परिवार का मिल बैठ में सुख दुख की हथाई करी जिते मने रात की 12-1 बज गई है। तो बापजी रोजीना तो मैं 1 घंटो पहली आ जाती। पहला जावती। अर आज मैं 1 घंटो लेट हुई गी। अर आ भोजन अरोगो अर मने माफी देवो। माफी देवो। बी टेम के मायने ओ साधु पलक खोल परो देख कर कियो, थारे ही पति है? बी टेम में बा सेठाणी देख कर कियो, बापजी म्हाने भगवान नौ नारायण की देह दी है। सही है। ई संसार में चिड़ी कमेड़ी बाई जोड़ा बिना कोनी रेवे, जणा पति तो म्हारे ही है। बिल्कुल, बिना पति री थोड़ी हूँ। बी टेम में वो साधु देख परोर बी सेठाणी ने कियो, जणा थारा पति को माथो काट अठे ल्यावे, तो ही भोजन जीमूं, बाकी मैं भोजन जीमूं कोई नी। सेठाणी देख परीर कियो, बापजी मैं महाजन की जात पापड़ खायोड़ी। बिल्कुल। चोखो धार आळो चक्कू ही घर में राखां कोनी। बिल्कुल नी राखां। आलू काटां तो थाळी की कनात ऊं काटां कियो। बिल्कुल। मैं माथा के ऊं काटां कियो। बिल्कुल, धंधो ही कोनी। बी टेम में वो साधु आपके धूणा में जाय परोर मंत्र साज्योड़ी कटारी जकी ल्यार बी सेठाणी ने हाथ में झिलाई दीवी। कियो ले कीं तो मंत्र साज्योड़ा है, अर कीं तू डावा जीवणा हाथ को इशारो करी जिते माथो कट जाई। बा सेठाणी बी कटार ने ओरना की पल्ले में झपेट परी, अर उज्जैन नगरी कानी रवाने हुई गी है। राजा भोज हगळी वार्ता आंख्यां देख ली, कानां सुण ली। बिल्कुल। राजा मन में विचार करियो, जीवड़ा भलाई तो मोटी है। मोटी भलाई। अर आ के म्हारो पति दिसावर गियोड़ो और 12 बरसों राती आयो। तो आपणी नगरी में तो एक ही शख्स गियो और वो गियो आपणो दीवान हीरालाल सेठ की। बिल्कुल, दूजो कोई गियो कोनी। जठूं आई बी हीरालाल के मायनूं ई सेठाणी है। है। पण अंत कितो ही वे तो काई वे, साधु के किये पति को माथो थोड़ा काटी। बिल्कुल। राजा बा ई 40 पाउंडा की छेकड़ घाल बीके लारे लारे रवाने हुई गया है। आगे सेठाणी लारे राजा भोज बेवे। बिल्कुल। राजा भोज बेता बेता ही आपकी 14वीं विद्या याद करी। कियो तिरिया चरित्र जाणे ना कोई, मानस मार सती हो। लुगाई को भेद कोई नी ले सके, बा घर का धणी ने मार के दे, मैं तो ईंके लार सती हूँ। बिल्कुल। राजा भोज मन में विचार करियो, जीवड़ा बात को निचोड़ आपां काढ़ां। काढ़। नगरी प्रवेश करियो, आप सोचो बा सेठाणी तो आपकी हवेली कानी जावे। जावे। ए राजा आपका घोड़ा कानी जावे। राजा जाय घोड़ा ऊपरे दे आंवळे पागड़े पग, ठोस वार हुई गया। घोड़ा की लगाम सारी जको सीधा भाई हीरालाल सेठ की हवेली कानी जावे। जावे। अब जी बैठक का कमरा के मायने हीरालाल सेठ की चारपाई माचो ढोलणी ढली रहती। बिल्कुल। बीके ताक अलमारी झरोको राख्योड़ो। जठे ले जाय परा राजा आप सोचो घोड़ा ने है जठी कायजे कर, अर घोड़ा ऊपरे खड़ा हुई परा हगळी वार्ता बीके मांय करे। देख लागा। अब आ सेठाणी बे गुरुवां की चेली, कम तो आई ही कोनी। बिल्कुल। तांत्रिक विद्या जाणती। जाणती। आ चार कांकरी लूण की पड़ परी भाई सेठ के आप सोचो सूता जका माचा के चारूं पागा माथे मेल दीवी। अर बा बापजी की दियोड़ी कटारी। सेठ के ऊपरे ओढ़्योड़ो दुसालो मुंडा परू डोडो कर परी। अर डावा जीवणा हूँ झाटकी जको सेठ को माथो और धड़ अलग कर दीवी। माथो काट्यो और खून की बौछार हुई। राजा भोज मन में विचार करियो, जीवड़ा इन्या वाळो काम हुई गियो है। अर आपणो पाळ्यो पोस्यो देश दीवाणो। बिल्कुल। अर 12 बरसां पहली गियो और आपां ने विशेष तौर भुलावण देर गियो। भुलावण देन गियो भाई, घर री के बापजी मैं दिशा उड़ जाऊं और आप म्हारा घर की निगदास्ती राख। निगदास्ती राख। आपां दो टेम पहरेदारी करी, पण आ सेठाणी आपां ने ठा पटकी कोई नी। अबे 12 बरसूं पाछो आयो तो आपां ने दीवाणूं मुंडे मिलबा दिया कोई नी। अर आपणा दीवाण को पक्को काम आ कर दियो। राजा भोज मन में विचार करियो, जीवड़ा होणा ने नमस्कार है। बिल्कुल। अर भगवती करे जकी मंजूर करनो पड़े। पड़े सा, भगवान करे जकी मंजूर करनी पड़े। अबे बा सेठाणी तो आपका सेठ को माथो जका ने थाळ के मायने सजावे बी साधु के निजरानो करबा ने। ठीक है। आपकी तैयारी करे, जित्ते आप सोचो राजा भोज मन में विचार करियो, जीवड़ा एक दिन तो आ गी परी। जे नी वे तो राजा भोज आपां इने दोनूं दिनूं गमाई देवां। बा माथा की सजावट करे जित्ते आप सोचो बे सतवादी राजा हा अर बेनका ही बेका घोड़ा। बिल्कुल। राजा आप सोचो दे आंवळे पागड़े पग अर घोड़ा ऊपरे ठोस वार हुया है। अबे आप सोचो घोड़ा की लगाम सारी है। हो। तो आप सोचो बे सतवादी घोड़ा 52 पग का, बी हिसाब ही बेता। बेवता। कियो घोड़ा ईसर घाट गिरिया ने पाछा गिरे। गिरे। कियो धरे पचासूं कोस जद घोड़ा की पारख पड़े। पारख पड़े। कियो अळवळिया ओछा छके छके जवानी छेद। कियो तू काई जाणे बापजा रे भोपाळा का खेल। खेल। अब आप सोचो काठेड़ो आवे जठे ताकड़ थई थार, धूड़ो आवे जठे गधा बध करबा लाग जावे। अबे बा सेठाणी तो बी हिसाब हूँ पैदल चाले, राजा घोड़ा ऊपरे। बिल्कुल। राजा आप सोचो बी हिसाब हूँ वेग हूँ घोड़ा ने खड़ियो है। घड़ी दो घड़ी के मायने बी साधु कने पूग गया है। आगे साधु महात्मा नाडी की पाळ माथे आप सोचो बैठो। हो। अर उतरादो मुंडो करियोड़ो माळा का गिड़का देवे है। राजा भोज घोड़ा ऊपरे ठोस सवार हुयोड़े आप सोचो म्यान बारे तरवार काढ़ी। काढ़ी है। अर लारले पाड़े जाई और झाटकी जको आप सोचो बी साधु को माथो और धड़ अलग कर दिया। साधु को माथो काट परा राजा घाल म्यान में तरवार, पाछा उज्जैन नगरी वास्ते रवाने हुई गया है। घड़ी दो घड़ी ने बा सेठाणी 16 सिंगार करियोड़ी आपका पति को माथो थाळ में लियोड़ो अर बी साधु महात्मा कने जावे। जावे। जाय धूणा माथे देखे तो आगे बापजी कठे? बापजी तो सिर एक नी पड़ी। बापजी तो आप सोचो आग की पिलसोत में फूंदी पड़ी कूदे जियां तड़फड़ तड़फड़ एकानी बा धड़ कूदे। अब बा सेठाणी माथो कट्योड़ो बापजी को देख्यो और बठे रो कूको मचायो। बिल्कुल। म्हारा बापजी ने कुण मार दिया, म्हारा बापजी ने कुण मार दिया? तो अब बी जंगल के मायने बी सेठाणी की दाद पुकार हुणे ही कुण? हाँ, जंगल में कुण आवाज हुणे? अबे घड़ी खांड बा आप सोचो विलाप करियो, अर मन में विचार करियो, जीवड़ा होणा ने नमस्कार है, हुबाळो काम तो हुई गियो। जे ई बात की राजा भोज ने ठा पड़गी, तो राजा आपां ने घाल घाणी में तेल कढ़ाई देई। बा आप सोचो मुच्याला चावल राख्या, अर आपका पति को माथो जका ने लेर पाछी उज्जैन नगरी वास्ते रवाने हुई। गई है। उज्जैन नगरी जाय आपकी हवेली के मायने, अर बी सेठ हीरालाल की आप सोचो धड़ पड़ी जका रे वो शीश मेल दियो। शीश मेल परी, सुबह की 5, 5:15 को टेम हुयो। अर आप सोचो चौक में बैठ परी झीणो घूंघटो गोडा ताणी खेंच्यो है। ओहो। अर मोरड़ी टवको देवे जियां टवको देबा लाग गई है। क्यों म्हारो पति देव दिसावर गियोड़ो और 12 बरस हूं राती आयो। राती आयो। अर कोई चोर सैंसू डकैत लारे लाग्या धड़ाई थी जको सेठ को माथो काट कर माया पूंजी लूटर लेगा। हाचा झूठा बक्सा का ताला तोड़ रकम बाव गाबो लत्तो आंगणा में बिखेर दियो। ठीक है। अर बांगा देबा लागी रा, सोचो अड़ोसी पड़ोसी बस्ती का हुण्यो। ओहो। अर जियां दौड़ दौड़ आया। आया है। अबे गाम में भलो मिनख जावे जणा ऊभी आंगली हुवे। बिल्कुल वैसा। अर बस्ती का आय परार हवेली में देख्यो तो आगे रकम भाव गाबो लत्तो हगळो बिखरियोड़ो। सब बिखरियोड़ो पड़ियो एकदम आंगणा रे मायने। अर बिखरियोड़ो देख्यो, हगळा के फिटो फिट बात जची कि वास्तव में दिसावरूं 12 बरस आयो। बिल्कुल। अर जठूं दीवान है, माया पूंजी जो कमार लेयो ही लेयो। बिल्कुल। अर सैंसू लारे लाग्या, सेठ को माथो काट कर माया पूंजी लूट ले गया है। गांव बस्ती पूरी भेळी हुई। ओहो। अर गांव का देख परार कियो भाई उबाळो काम तो हुई गो। अर अबे हलाओ चलाओ करो। करो। हलावा चलावा की तैयारी करबा लाग्या, बी टेम में बा सेठाणी ही जकी देख परी बस्ती का ने कियो भाई मैं तो म्हारा पति के लारे सती हूँ। सती वे हूँ। सती हुबा को नाम लियो और गांव बस्ती का देख कर कियो भाई सरकार को हुक्म हुवे। हाँ, तो सती हो। तो सती हो सके। राजा ऑर्डर देवे तो। अबे आज आप सोचो है वोटां सरकार और बी टेम में रजवाड़ी सरकार चालती। रजवाड़ी सरकार चालती सा, बिल्कुल। अबे गांव का पांच जाति का पांच मुखिया चुणीज्या। हो, हो। अर बस्ती का देख कर कियो जाओ पंचां। बिल्कुल। ए राजा की आज्ञा लेर राजा भोज री आज्ञा लेन आओ सा। पांच पंच गया तो राजा भोज तो घड़ी खांड पहली जार प्रवेश हवेली करियो ही हो। बिल्कुल। अबे मुंडा के आप सोचो गढ़ मुंडा के पहरेदारी पोळिया करे जका आपके चोखा नींद में डंडका लेवे। बिल्कुल। अर गांव का पंच जाय परार पहरेदार पोळिया का आप सोचो पकड़ बुकिया अर खेंच्या, क्यों रे बेटी का बापां, थे तो अठे डंडका लेवो। सही है। गांव में माथा कटगा की। माथा कटगा, एड़ो नुकसान। पहरेदार ददक उठ्या, कियो बापजी कठे? कियो उज्जैन में कियो। उज्जैन नगरी में। ए राजा ने इतला करो। इतला करो, राजा ने सूचना दो। अबे पहरेदार जार राजा ने इतला करी, राजा आय परार आप सोचो झोरके खड़ा हुई परार कियो पंचां आज इतो जल्दी के आणो हुयो? बिल्कुल। गांव का पांच जाति का मुखिया चुणीज्योड़ा पंच देख कर कियो बापजी अन्याव वाळो काम हुई गो। हाँ, वाह भाई महेंद्र। अर आपको पाळ्यो पोस्यो देश दीवाणो। और दीवान साहब। अर आज के 12 वर्ष पहली आपने भरी सभा में भुलावण दे और वो दिसावर गियो। बिल्कुल। अर 12 वर्षों वो राती आयो। तो घरे आयो। अर कोई सैंसू डकैती धड़ाई थी लारे लाग्या जको सेठ को माथो काट कर माया पूंजी लूट लेगा। राजा भोज देख कर कियो भाई होण आने नमस्कार है, उबाळो काम तो हुई गो। बिल्कुल। ए राते माथा कटता तो हपना में मैं ही देखिया। मैं ही देखिया। राजा भोज आ बात कोनी की भाई, मैं हकीकत देखिया। हकीकत देखिया। गांव का देख कर कियो बापजी जणा आप वाळो सपनो साचो हुई गियो। अबे राजा भोज देख कर कियो भाई होण आने नमस्कार है, उबाळो काम तो हुई गो। बिल्कुल। अर थे बस्ती माँ बाप और हलाओ चलाओ करो। पंच देख कर कियो बापजी हलाओ चलाओ काई करां, बा सेठाणी के मैं तो म्हारा पति लारे सती हूँ। सती वे हूँ, ऑर्डर देवो, म्हाने हुक्म देवो। अर मैं आपको आज्ञा लेबा वास्ते आया हाँ। राजा भोज 14 विद्या निधान और राजा मन में विचार करियो, जीवड़ा एन की तो सती हुबा जोग है। जोग है। अरे एन की लारे रहेगी तो आप सोचो एक दो ने और ले डूबी। हाँ, बिल्कुल सही है। राजा भोज देख परार कियो भाई बा सती हुबा जोग है। जोग है, बिल्कुल। अर म्हार कानी फुल छुट्टी है। फुल छुट्टी है, बिल्कुल। अर बा सती हो सके, अर बा सती हो जाए, जण म्हारी उज्जैन नगरी उजागर हुई जाई। गांव बस्ती का भेळा हुयोड़ा पंचां ने उडीके, पंच आया। अर बस्ती देख कर कियो पंचां काई हुक्म है? कियो राजा की आज्ञा है, सती हो सके। फुल छूट है सा राजा की तरफ। आराम। अब आज्ञा को कियो और गांव बस्ती का तैयारी कर रवाने हुया। बिल्कुल। रवाने हुया तो बी टेम में आ 16 श्रृंगार कर परी और आपकी पति की देह के मुंडा के रवाने हुई गी है। अबे सतीपण की डूंडी पीटी थी तो चोखळो ही मानखो खुलक मुलक भेळो हुयो। भेळो हुयो पूरी नगरी। अर कियो भाई उजी नगरी में सती हुई जको आपां ही दर्शन तो करां ही। दर्शन करां सती माता रा। अबे बस्ती का आप सोचो बीने ले परा सेठ की देह ने और शमशान घाट रवाने हुया। तळाव की पाळ माथे पूग्या है तो ए चीजां का तो एक ही ठाया 5-10 पाउंडा की छेकड़ पड़ गया हो। बिल्कुल। अन्नूं तो बस्ती का बी सेठ की देह ने लेर गया। अर अन्नूं बी साधु का चेला चांटी बीने लेर बठे ही आया। आया है गुरुजी ने। अबे एक तो बी सेठ की चिता चुणीज्योड़ी अर एक बी साधु की। ठीक है। सूर्य नारायण किरण दी और सतीपण चालू हुयो है। हुयो। बी सेठाणी को रिप्या मूं बारना तंग जळियो। बारना तंग जळियो, बी टेम में राजा भोज आप सोचो घोड़ा ऊपरे ठोस सवार हुयोड़ा शमशान घाट पूगे। पूगे। राजा जाय परा आप सोचो भज देती की आवाज लगाई, कियो भाई बस्ती माँ बाप हो। अर थोड़ी पगडंडी मने ही द्यो जको जाती करती सती माता का दर्शन तो मैं ही कर लूं। राजा भोज के ता टेम लागी, गांव बस्ती का आधा ने आधा ने हुई गया। बिल्कुल, पीछे जगह दिए सा। राजा जाय परार खुणिया ऊंधा हाथ जोड़ परोर कियो, ए सती माता, तू म्हारी उजी नगरी में सती वे, अर म्हारी उजी नगरी उजागर हुई गी है। पण मैं सती हुती करती ने एक बात को म्यानो पूछूं। ठीक है, वो म्यानो दे दो। अर तने बी बात को जवाब देणो पड़ी। पड़ी। बी टेम के मायने भज देती की बात सेठाणी देख परी र कियो, राजा पूछे जणा जल्दी पूछ कियो। सही है, पर जळिया बस। बाकी म्हारो रिप्या मूं बारना तंग जळ चुक्यो है कियो। बिल्कुल। अर पछे म्हारो जवाब लागे कोई नी। बी टेम में राजा देख परो और कियो, सेठाणी मैं तने एक ही बात पूछूं कि तू ई थारा सेठ के लारे सती हुवे है कि साधु लारे सती हुवे? बिल्कुल, दोनों में किने लारे हुवे? इत्ती भणकार सेठाणी के कानां में पड़ी, अर मन में विचार करियो, जीवड़ा आपणा बापजी ने नावड़बाळो ओई सगे से। ओई आदमी है। बाकी इने काई ठा कुण लारे सती हुवे। बिल्कुल। सेठाणी देख परी र कियो, राजा आधा घंटो लेट हुई गो। बिल्कुल। जे आधा घंटो पहली आ जावे तो दो चिता है, तीजी मैं थारी सुणाई देती। राजा भोज देख कर कियो, अब लाला पापड़ बटणा छोड़ो। छोड़ो। अर ई बात को म्यानो देवो। जवाब देवो। बी टेम में सेठाणी देख परी र कियो, राजा, म्हारो रिप्या मूं बारना तंग जळ चुक्यो है। अर म्हारूं तो ई बात को जवाब लागे कोई नी। अर अगर तने जवाब ही लेणो हुवे तो थारी नगरी के मायने म्हारी गुराणी रेवे। ठीक है। अर बीको नाम है बेरी गुसाईण। ठीक है। तू जार आ बात बीने कह दीजे, बा तने ईको जवाब दे। दे। राजा बाप सोचो बी बात ने गिणर गांठ बांध लीवी है। सतीपण समाप्त हुई और बस्ती का सब ने बिखरबा लाग्या। हाँ। ए राजा ही आपके पाछा थान मुकाम आया। अच्छा। राजा न खजाना ए छोटी मोटी बात ऊपर ध्यान देता कोनी। बिल्कुल। राजा आपके काम काज में लाग्या जको बी बात ने 4-6 महीना वास्ते भूले पड़ गया है। एक दिन राजा भोज ने बैठा बैठा ने वा वार्ता पाछी याद। याद आई पाछी। ए राजा भोज मन में विचार करियो, जीवड़ा आपां हर बात को निचोड़ काढबाळा। बिल्कुल। ए ई बात ने आपां भूल थाप में घाल दीवी। ए आज आपां बी बात को निष्कर्ष निचोड़ काढां। काढां। राजा बैठा बैठा ही देख परार कियो, संतरिया हो? कियो बापजी नरा ई बैठा, कियो आटा का खाऊ। बिल्कुल, घणा ई बैठा सा। कियो शिकारी ल्याओ सांग, अर 8-10 घोड़ा ऊपरे संज मांडो। मांडो। अर आज शिकार खेलबा वास्ते चालां। चालां जंगल में। संतरी घड़ी दो घड़ी नी, आप सोचो 8-10 घोड़ा ऊपरे संज मांड परा राजा भोज ने ल्याई शिकारी सांग झिलाई दीवी। तो वो सत को पैरो और बेन कई सतवादी राजा। बिल्कुल। जेन को कर्म करता बी हिसाब को शरीर के ऊपर कपड़ो वस्त्र धारण करता। बिल्कुल। तो राजा आप सोचो आपकी राजाशाही पोशाक उतार परी शिकारी सांग कर लियो है। तो हमेशा तो राजा भोज शिकार खेलबा जाता, जणा गांव के आप सोचो लारले दरवाजे निकलता कि भाई अपनी बस्ती को कोई देखे कोनी। देखे कोनी। बी दिन राजा आप सोचो शिकार वास्ते रवाने हुया, तो मेन दरवाजा मांयकर गांव के बिचाकर रवाने हुई गया है। 8-10 संतरी हाथे, ए राजा शिकार वास्ते निकले। निकले। संतरी मन में विचार करियो, जीवड़ा बापजी रोजीना शिकार खेलबा जावे जणा तो गांव के पिछवाड़ा और निकले। बिल्कुल, आज अगले गेट। अर आज पूरा गांव ने मुंडा के लियो है। बिल्कुल। जठूं राजा भोज कोई मानखा को शिकार करी। करी। अर कोई दोषी गुनेगारी है बीने खत्म करी। खत्म करी। संतरी लारे बेवे बी टेम में राजा बेता बेता ही देख कर कियो, संतरियां, मैं उज्जैन नगरी हूं छानो नी, उज्जैन मारूं छानी नी। छानी नी। अर मैं नगरी के दो टेम का पहरेदारी करूं। अब जकी बात मैं थाने पूछूं, बी बात को जवाब मिलणो। बिल्कुल। संतरी लारे बेता ही हाथ जोड़ परार कियो, जो हुक्म आप पूछो जकी बात को जवाब। जवाब देवां। देवां। राजा नगरी प्रवेश करियो और कियो, संतरियां, ओ मोयलो कुण को? कियो, बापजी, ओ सुतारां को बास आयो, खात्यां को। बिल्कुल। आगे गया, कियो, सिरदारां, ओ मोयलो कुण को? कियो, बापजी, लुहारां को बास आयो है। लुहारां को बास आयो। इयां राजा बेवे, बेता बेता पूछता जावे। पूछता जावे, अलग अलग जाति रा बास। गांव का बारला गुआड़ बारे निकलिया और कियो, सिरदारां, ओ मोयलो? कियो, बापजी, ओ गुसाइयां को बास है। ठीक है। गुसाइयां को कहता ही राजा ने वा वार्ता याद आई। गिवी। राजा भोज बस देती की बठे आप सोचो घोड़ा ने कायजे कर कियो, सिरदारां, घोड़ा ने अठी रोक लियो। बिल्कुल। घोड़ा ने हेजटी कायजे करिया और राजा भोज देख परार कियो, सिरदारां, आप खड़ा रहो और मैं दो बात कर आऊं। पाछो। राजा घोड़ा हूं नीचा उतर गुआड़ में गया तो आगे गुआड़ के मायने 8-10 टाबर अर उघाड़ा होयोड़ा, चार चार आंगल हुंडी बारे आयोड़ी। ओहो। अर गिट्टी मिट्टी खेल्या। ओ, रमता हा, गिरी ना। राजा भोज देख परार कियो रे भाई, अठे बेरी नाव गुसाइण रेवे नी। हाँ, बारो कियो करे? आ टाबर गाजी ऊंट गाबड़ करे जियां ऊंचो हाथ करे, कियो साहब, आ तो म्हांके पड़दादी है कियो। पड़दादी है। अरे पड़दादी तो है, पण रेवे कठे? कियो लार झूंपड़ो भी कोई है कियो। ओ, लाल बाड़ झूंपड़ा माळा फेरे बैठा। राजा भोज गया तो आप सोचो बारले पहाड़ पीळा कनी खड़ा हुया। हाँ सा। राजा मन में विचार करियो, जीवड़ा, आ भी की गुराणी है, कम तो आई कोनी है। हाँ, आ भी नी गुरु है। राजा आप सोचो बारले पाड़े दरवाजे खड़ा हुई परा पीळा कने। हाँ। अर के आवाज लगाई। लगाई। कियो बेरी, बेरी बारे आओ। बारे आओ। तीन आवाज लगाई, बेरी एक गुसाइण हो असी बस बारे काढ्योड़ी। ओहो। दगलां की बाई ज्यूं फिरा सोचो छिड़्योड़ी पड़ जीभ काढे जियां थोथो थूक उछाले। ठीक है। राजा तीन ताणी आवाज लगाई, बेरी गुसाइण जाण कोई लाहौरी पट्टियां मूं कुत्ती छूटी है। है। दोनों हाथ में गादी लियोड़ी, कियो आव राजा भोज, आव राजा भोज। ओहो। आज कीड़ी के दारीखाने, हाथी को पधारबो के नहीं हो? ओहो। राजा भोज मन में विचार करियो, सासू बहू ने जिकारो देवे जठूं मामलो मोटो है। मोटो है। राजा आतरू ही हाथ जोड़िया, कियो माजी, म्हे तो थांका दर्शन करबा ने आयगा। दर्शन करने। अरे राजा, रहता ने इत्ता बरस हुईगा, आज पहली तो मैंने देख्या ही कोनी आपने अठे आयोड़ा। गांव में रहता। बी टेम के मायने बस देती कि आप सोचो बेरी गुसाइण इतनी बात की। ए राजा देख कर कियो माजी, रस्ते बेव्या, अर मैं कियो भाई बूढ़ा माई फेर दो बात। दो बात कर लां भाई, बूढ़िया दर्शन कर लां बूढ़िया। इतनी बात कहता टेम लागी, बेरी गुसाइण एक गादी आपके बिछाई ली, एक राजा ने दे दीवी है। राजा भोज घड़ी खांड आप सोचो काणी डोडी हथाया करी है। ओहो। घड़ी खांड हथाई कर परोर कियो माजी, आज के 6 महीना पहली आपणी उज्जैन नगरी में सती हुई। हाँ। बेरी गुसाइण देख कर कियो बेटा, गोडा काठा उतर दे दिया, चालीज्यो तो मारो ही हो कोनी। बिल्कुल। अर देखबा ने मैं गी कोनी। बिल्कुल, होणी जरूरी। कानां हुण्यो जरूर हो भाई, उज्जैन नगरी में सती हुवे। सती हुवे, बिल्कुल। तो माजी बा सती हुई जकी आपकी चेली। कियो बेटा, पक्की मुंडोड़ी म्हारी। पक्की चेली। आप ही का गुराणी? कियो पक्की गुराणी। बिल्कुल। तो माजी बा सती हुई, मैं बी टेम का बीने एक बात पूछी वार्ता। अर बा तो जवाब दियो कोनी। और आप रो बतायो। अर बा आई कियो भाई आपकी नगरी में म्हारी गुराणी रेवे, अर बा आपने ई बात को जवाब दे। दे। तो माजी आप ही का गुराणी हो, अर आपकी बा चेली ही। चेली ही। तो मैं आपने आ ई बात पूछूं कि भाई बा बी साधु लारे सती हुई, बी सेठ लारे सती हुई। बिल्कुल। ई बात को आपने म्यानो देणो पड़ी। पड़ी। इतनी बात कहता टेम लागी, बेरी गुसाइण डग डग हंसबा लाग गी है। बाको फाड़ियो राजा भोज देख कर कियो माजी, थे पीपाड़ की धर्मशाला ज्यूं फाड़ो, मुंडा के मायने दाड़म को एक ही बीज दिखे कोनी। सही है। पण बात को म्यानो देणो पड़ी। बिल्कुल, हंसियों काम नहीं चले। अरे हंसियों काम दिखे कोई नहीं। बी टेम में बेरी गुसाइण मन में विचार करियो, जीवड़ा है राजा है। बिल्कुल। कियो राजा जोगी अगन जळ जारी उल्टी रीत। रीत। कियो डरता हरीजो परशुराम, म्हे थोड़ी पाळे प्रीत। प्रीत। हाँ, उठी आनाकानी करां तो बार गाजर मूली ने करे जियां डकरो एकानी मेल दे अपणो खोपड़ो। बिल्कुल। बेरी गुसाइण देख कर कियो बापजी, हांवटी रीस तो करो मती, अर अगर बात को म्यानो ही आपने लेणो है, तो मैं कहूं जियां आपने करणो पड़ी। पड़ी। राजा भोज देख कर कियो, माजी थे कहो जियां करबा ने तैयार हां, बाकी बात को उत्तर ले। उत्तर मिलणो चाहिए। बी टेम में बेरी गुसाइण देख कियो, राजन, बात को जवाब लेणो है, जणा काळा रंग को मींडो मंगाओ, हिंगड़ा वाळो ललडो। ठीक है। राजा के मूंडा के 8-10 एक संतरी ऊबा, अर कियो संतरियां जाओ, अर काळा रंग को मींडो पकड़ ल्याओ। संतरी चारूं दिशावां के मायने छूट्या, घड़ी दो घड़ी के मायने आप सोचो काळा रंग आळो मींडो ल्यार हाजर कर दियो है। बेरी गुसाइण कने ल्यार हाजर करियो, राजा भोज लेकर कियो, ल्यो माजी। ओ तैयार। ओ मींडो आय गियो है। कियो राजा, जणा बात को उत्तर जोईजे जणा कायचा टांक ल्यो। ठीक है। अर मींडा का हिंगड़ा कांटा पकड़ लो। राजा भोज मन में विचार करियो, जीवड़ा कांई तो बात पूछियां, अर कठे हिंगड़ा पूंछड़ा पकड़ावे कियो। बिल्कुल। पण आ के बात को जवाब लेणो है, जणा मैं कहूं जियां करणो पड़ी। राजा भोज आप सोचो बात के वास्ते कायचा टांक परोर दोनों हाथ आप सोचो मींडा का हिंगड़ा कांटा पकड़ लिया है। मींडा का हिंगड़ा कांटा पकड़िया तो आप सोचो बा बे गरवां की चेली कम बाई कोनी। बिल्कुल। तांत्रिक विद्या जाणती। बिल्कुल। बा तीन कांकरी आप सोचो हाथ में लूण की ले परी, अर दो कांकरी बी मींडा कानी फेंकी। फेंकी। दो कांकरी मींडा कानी फेंकी तो राजा भोज का हाथ लो लकड़े ज्यूं वेल्डिंग कर दिया। जाणे कोई ट्रैक्टर की ट्रॉली के डाला के वेल्डिंग वाळो सटको ही लगायो है। ठीक है, आगे जगह बेल्ट होगा। दो कांकरी फेंक परीर कियो, राजा भोज हाथ छोड़ दे कियो। छोड़ दे। राजा लाख की कोशिश करे हाथ छोड़णा तो आगी बात हुई, आंगळियां वाळा पैर में हिले कोनी। हिले कोई नी, मंत्र। राजा मन में विचार करियो, जीवड़ा हाथ आळो काम तो आपणो पक्को कर दियो। राजा माडी मूछां आळा चावळ राखे, कियो म्हे छतरी हां, या तो कोई चीज पकड़ां कोनी। पकड़ो, छोड़ो। पकड़िया बाद में छोड़बो जाणां हां कोई नी। छोड़े कांई, छूटे ही कोनी। छूटे कोई नी। हाथ आगे जगह बैठ। तीजी कांकरी आप सोचो बेरी गुसाइण मंत्र पढ़ परी बी मींडा कानी फेंकी। फेंकी। तो बी को अदीठ चक्कर बण्यो। बण्यो। अब वो अदीठ चक्कर खाली बी बेरी गुसाइण ने दिखे, बाकी दूजा ने दिखे कोई नी। वो अदीठ चक्कर सीधो बी मींडा का माथा कानी जावे, जको मींडा को माथो और धड़ अलग हुई गी। मींडा का माथा ने धड़ ने अलग होता टेम लागी, बाकी बी मींडा का माथा ने आसमान के बीके उड़ता टेम लागी कोई नी। अब मींडा को माथो आसमान के बीके जावे जणा हाथे कुण जावे? राजा भोज। रीली आवड़ी गाय वेर बीके डींगरो घालां लकड़ी आळो। बिल्कुल। जियां राजा डींगरो सो बण परार बी मींडा का माथा का हाथे ऊंचा उठ गिया है आकाश रे मायने। राजा आसमान में उड़बा लाग्या, नीचे संतरी ऊबा। जका हाको करे, राजा भोज आए, राजा भोज आए। है, राजा भोज जावे। हाको घणो ही करे, पण कारी बेंकी कीं लागे कोई नी। अबे बी टेम के मायने आप सोचो, संतरी बस देती का आप सोचो, राजा दिख्या जिते तो हाको करियो। अर दिखणा बंद यार, आप आपकी म्यान बारे तरवार निकाली। खेंच परार जार बेरी गुसाइण ने कियो, राण थारो माथो काटां। बिल्कुल। बेरी गुसाइण देख परीर कियो, बापजी, एक काटबा आळो तो वो जावे। सही है। अर थे और कठूं आयगा? बिल्कुल। कियो, म्हांका राजा ने पाछो बुला। सही है। बी टेम में बेरी गुसाइण देख परीर कियो, राजा इनकी वार्ता पूछी है। ए राजा ने जवाब मिली बी दिन राजा आपो आप ही पाछा आई जाई। इतनी बात संतरियां ने की, संतरी आप आपके थान मुकाम पाछा रवाने हुई गया है। अबे वो मींडा को माथो राजा भोज ने आसमान के बीके आप सोचो ले जार चारों दिशा में ई हिसाब हूं घुमायो है। घुमायो। तो राजा ने हुद बुद्धि कोनी री भाई, उज्जैन नगरी कन्ने तो है अर कन्ने नी है। नी है। आ बात सुणा रिया है राव जी महेंद्र सिंह जी, गांव जगड़वास, तहसील डेगाना, जिला नागौर। और आज मेलाणा गांव में पधारियोड़ा है और महेंद्र सिंह जी राव जी आ बात सुणा रिया है। राव जी फिल्म स्टूडियो। राव जी फिल्म स्टूडियो। अब आप सोचो बी हिसाब हूं राजा भोज ने चारों दिशाओं में घुमायो है तो राजा ने दिसावलो कर दियो है। चारूं मेर घुमाई परार बिगड़ पाड़ा को बिंट, जठे आप सोचो के मानखिया जूणी कोनी रेवे। ओहो। बठे ले जा राजा भोज ने वो मींडा को माथो उतार दिया। पाड़ा का बिंठा में उतारिया, राजा का पग ठिकाणा हुया जमी ऊपर। अर बे मींडा का हिंगड़ा छूटणा हुया। छूटणा हुया। राजा मन में विचार करियो, जीवड़ा देखो कांई तो बात बीने पूछियां। अर कठे में अर कठे ल्यार आपां ने ठेकाया है। बिल्कुल। जे अबे हाथों हाथ खने वे तो माथो आपां काट लेवां। पण अठे तो अगतरिया भला ई काटो आकड़ा की, अठे माथा है कोई नी। राजा भोज मन में विचार करियो, जीवड़ा क्यूं तो इनकी वार्ता पूछता, अर क्यूं आप सोचो अठे नारां की डाढां में आता। राजा मन में विचार करियो, जीवड़ा भगवती आपणा लेख ही इनका ही लिखिया। बिल्कुल। अबे आपां लाख ही जतन करां तो आपां पाछो उज्जैन नगरी जाईजे है कोई नी। अर आ तो देह अठे डिगी क्यों? डिगी। तो सतवादी राजा, राजा आपका मन ने मनायो है। ओहो। मन में विचार करियो, जीवड़ा हिंदू मरे जठे ही हद है। हद है। राजा पूरे दिन आप सोचो बीं जंगल में अन्नो अन्ने फिरे, दरखत को रस है जको चूपे, टेम पास करे। अबे समुंद्रा को हारे पाणी बो खारो जहर ज्यूं। बिल्कुल। राजा मन में विचार करियो, ओ पाणी पियो नी, आपणो पक्को काम हुयो नी। राजा दिन भर टेम पास कर परो शाम की टेम हुई। हाँ। अब बो मींडा को माथो हाथ में लियोड़ा मन में विचार करियो, जीवड़ा आपां ने जे उज्जैन नगरी पाछी पुगावे तो ओ ई चीज पुगावे। आ ई मोटरसाइकिल काम आवे, दूजो तो कोई साधन ही कोनी दिखे। साधन ही कोई नी। अबे राजा भोज बीं मींडा का माथा ने हाथ में लियोड़ा पूरो दिन टेम पास करिए। शाम की टेम हुई, बीं मींडा का माथा ने हिरांते दे परार बीं जंगल में सूई गया। तो जंगल में तो जंगली जानवर ही रेवे। बिल्कुल। रात की 12-1 को टेम हुयो और कोई स्याल लोकड़ी जानवर आयो। आयो। अब बीं मींडा का माथा ने राजा भोज का हिरांते हूँ काढ़ ले गया। दिन उग्यो, राजा भोज आप सोचो माथा हेठे हाथ फिरे तो लपकांड रेत चिप्योड़ी। बिल्कुल। मन में विचार करियो, जीवड़ा हिरोंडा ही जकां ने लोग लेगा क्यों? लेगा चोर। अर अबे आपां उज्जैन नगरी जाईजे है कोई नी। राजा मन में विचार करियो, भगवती करी जकी मंजूर है। मंजूर है। राजा एक ही दिशा पकड़ी है, उत्तराखंड दिशा में रवाने हो गया। राजा बेवे तो बेता बेता सोचो मूंडा के मानखां का पग मंड्योड़ा आय गया। मिनख का खोज मंड्योड़ा देखिया, ए राजा भोज राजी हुयो है। हुया भाई, अठे जरूर मान। मन में विचार करियो, मानखां का पग मंड्योड़ा है, जठूं आपां ने कोई कोई मानखो मिल जाई। अर मानखो मिल जाए जणा आपणे अंदर हाथ आय जाई। राजा भोज बेवे तो बेता बेता मूंडा के पगडांडी सो आई है। अबे बीं पगडांडी मारग बेवे राजा तो बेता बेता मूंडा के भगवान इंद्र की छिगनराय परी को मेल बण्योड़ो दिखे। ओहो। राजा की दृष्टि बीं मेलाइत ऊपरे पड़ी। पड़ी। मेल माळे आ देखिया, राजा के की जीव में शांति आई, कियो अबे घर दिखिया है तो कोई कोई मानखो मिले। हाँ, जरूर भाई, घर है जणा मानखो जरूर है। अबे राजा बीं इंद्र की परी की मेलाइत कानी जावे, तो बठे भगवान इंद्र की छिगनराय परी जी के मूंडा के बूट की नांव भगतण जकी पहरेदारी करे। करे। अबे बारे चौकियां आप सोचो बीं के ऊपरे जाजम बिछायोड़ी। बिछायोड़ी। अर बा बूट की बारे बैठी। बैठी। राजा भोज बीं मेलाइत ऊं 40 पांवडा दूर रिया। अर बा बूट की आप सोचो आंतरू ही हाथ जोड़ परीर कियो, आव राजा भोज, आव राजा भोज। ओहो। राजा मन में विचार करियो, आपणी सात ही पीढ़ी कदी अठे आई कोनी। अर जिंदगी में कदी देखिया कोनी। अर आपां ने कठूं जाणे कियो। बिल्कुल। राजा नेड़ा जाय परार हाथ जोड़िया, कियो माजी आप? कियो राजा मने कोनी जाणे? कियो माजी कोई घर में थांको फोटोड़ो ही टंक्योड़ो होतो तो दर्शन करता कियो। बिल्कुल। मैं तो थाने पहली बार देखिया। जिंदगी में पहली बार देखिया। अरे राजा, मैं थारी नगरी में रोज आऊं जाऊं। कियो म्हारी नगरी में? कियो हाँ, थारी उज्जैन में कियो। हाँ। राजा मन में विचार करियो, आ तो आपणो ही नाम जाणे, आपणा नगरी को ही जाणे। पूरे गांव ने जाणे। बीं टेम में राजा भोज देखर कियो, माजी म्हारी नगरी में कठे आवो जावो? कियो राजा, थारी नगरी में म्हारी चेली रेवे कियो। ओहो। कियो बा कुण है? कियो बैरी गुसाइण। ओहो। बैरी को कहता ही राजा ने तो तेज तावरो हाथे आय गियो है। मन में विचार करियो, बा बठे भेज्यो और बा अठे भेज्यो, अब आ काई ठा कठी भेज। आ काई कठी भेज जी, आ बिनी गुरु है। राजा हाथ जोड़ परार कियो, माजी कठी भेज दीजो, बाकी पाणी वाली बीबड़ी हाथ घाल जो कियो। सही है, तिरा मरता मर जावां। हाँ, नहीं तो खत्म हो जावां। बिल्कुल। राजा भूखो तीसो, होठां के ऊपरे फेफरी आयोड़ी। बिल्कुल। अर बूट की भगतण देखर कियो, राजा ओ भगवान इंद्र की परी को महल है। महल है। बीकी आज्ञा हुवे तो म्हाके अंजळ हाथ आवे, बाकी बीके हुक्म बिना म्हाके आवे कोई नी। राजा भोज देखर कियो, बाळ हुक्मे लेवे जणे भेळिया लिया, बस लार करी काई, मैं तो घड़ी दो घड़ी का हाँ कियो। हाँ, सही तो ही मेहमान आ। अब आप सोचो बा बूट की भगतण मेलायत में गी। गी है। जाय आप सोचो भगवान इंद्र की छिगनराय परी जका ने कियो, बाईजी लाल, उज्जैन नगरी का राजा भोज आया, अर पीबा वास्ते पाणी मांगे। मांगे। अब आप सोचो बी भगवान इंद्र की परी की दृष्टि पड़ी, तो राजा भोज भगवान इंद्र की खानदानी में आ। बिल्कुल। अर दृष्टि पड़ता पाणी देकर कियो, बूट की जा और राजा ने कह दे कि म्हांके बाई जी के साथे ब्याव करो तो ही अंजळ मिले, बाकी अंजळ मिले कोई नी। अबे राजा तो बापड़ो नीचे ऊभो पाणी को इंतजार करे, भूंडा के होठां माथे फेफरियां आयोड़ी। बिल्कुल। ए राजा आंख्यां काढे गड़ गड़, क्यूं बीके तो घड़ी दो घड़ी की सांसां री पाणी वास्ते। बिल्कुल। अबे बूट की भगतण आप सोचो, हाथ में कोई लोटो नी, झारियो लियोड़ो नी पाणी को। बिल्कुल। अर बा तो 13 ताळी नौ दियाळी करती फड़क फदू उतरे जियां दो दो पेड़ियां हाथी लांघती आवे। ओहो। राजा मन में विचार करियो, राण के हाथ में लोटो ही कोनी कियो। बिल्कुल। अर आ तो खाली आवे कियो। खाली आवे। राजा बस देती का बी हिसाब हूँ आप सोचो नीचे उडीके, उडीकता उडीकता आप सोचो आई। अर कियो, ये पाणी को लोटो ठाओ, बर्तन की कोनी ले? कियो राजा, इयां कठे? कियो जणा? कियो म्हांके बाई जी की आज्ञा है कियो, बींके साथे ब्याव करो तो ही अंजळ मिले राजा, बाकी अंजळ मिले कोई नी, शादी करनी पड़ी। राजा भोज मन में विचार करियो, जीवड़ा भगवती करी जकी हुई। जे आपां नट जावां तो अंजळ आपणे हाथ आवे कोई नी। अर अंजळ हाथ नी आए जणा खत्म हो जावां। बिल्कुल। तो खत्म होबा ना हो तो ब्याव करबो चोखो है। चोखो है, शरीर है कोनी। राजा माडी करड़ी छाती कर परो और कियो, भाई म्हे तो राजा हां, ब्याव करनो अर राज करनो दो ही म्हांका काम है। काम है। अर ब्याव तो म्हे कर लेवां। बिल्कुल। इतो राजा हुंकारो भरियो और बस देती की बूट की भगतण दोनां कानी पकड़ बुकिया और कियो, ल्यो राजा पधारो ऊपर ही जणा। ऊपर हालो महल मायने। राजा ने मेलायत के मायने लेगी। हो, हो। लेगी तो आगे भगवान इंद्र की परी बी हिसाब हूँ आप सोचो राजा ने आसन दियो। राजा बैठा और बस देती को पाणी को रामझारो ल्यार हाजर कर दियो है। अब आप सोचो बी हिसाब हूँ व्यवस्था कर परा ब्राह्मण देवता ने बुलाया। बुलाया। ए राजा भोज के साथे भगवान इंद्र की छिगनराय परी अच्छी तरह आप सोचो ब्याव कर लियो है। ब्यावड़ो करियो तो आप सोचो बी भगवान इंद्र की परी के नित को नेम हो। नेम हो। के बा आप सोचो के दिन की उगाळी होता पाण ही इंद्र के अखाड़े जाती। ओहो। इंद्र के अखाड़े जार 33 करोड़ देवी देवता की सभा लागती, बठे बा नृत्य कर आती। आवती। बा नृत्य करबा जाती जणा चार चाबियां को छल्लो जको राजा कने मेल जाती और आ ई कहती कि राजा चाबी के हाथ अड़ाणो है कोई नी। अब बा तो आपको नित कर्म निभावे। राजा भी मेलायत में रेवे तो आप सोचो साल निकलता, 2 साल निकली, धीरे धीरे 12 वर्ष राजा ने बठे व्यतीत हुई गया। अबे रोजीना बा जावे अर बे चाबियां के अलावा दूजी बात केवे कोई नी। राजा मन में विचार करियो, जीवड़ा एन को है चाबियां में काई है, चाबियां के अलावा आपां ने दूजी कड़ी कोनी केवे। आज केवे चाबियां हाथ में लगा दी। एक दिन इंद्र की परी तो इंद्र के अखाड़े गी। राजा मन में विचार करियो, जीवड़ा जे नी वे तो आपां देखां एन को चाबियां में काई। काई है, आज देखां हाथ लगा। राजा पहली चाबी उठाए परार पहलो दरवाजो खोलियो। पहलो दरवाजो खोलियो तो बीके मायने भगवान इंद्र की सवारी को रावत हाथी ऊभो। ओहो। हाथी ने देखियो, राजा भोज मन में विचार करियो, जीवड़ा हाथी तो आपणे ही सैकड़ों ही है। हो, घणे बंदिया करे। बाकी एन को हाथी देखियो कोई नी। तो सवारी तो इकी करा। बिल्कुल। राजा खूंटी में टंकियो अंकुश उतार परार हाथी ने बारे काढ़ हाथी के ओदे विराजमान हो गया है। राजा भोज आप सोचो हाथी के अंकुश देता टेम लागी, पण हाथी ने आसमान के बीके उड़ता टेम लागी कोई नी। हाथी घड़ी पलक के मायने आप सोचो ले जार 33 करोड़ देवी देवता की सभा में राजा ने उतार दिया है। राजा भोज देखे तो आगे आप सोचो 33 करोड़ देवी देवता की सभा लाग्योड़ी। ओहो। अर बीच में बा छिगनराय परी नाचे। नाचे। राजा मन में विचार करियो, जीवड़ा, ए रोजीना चाबियां भुळार अठे देवजूणी के मायने नृत्य करबा ने आवे। आवे। अर देखो आपां कित्ता मोटो भाग करियो। बिल्कुल। आपणी सात ही पीढ़ी सैदे बैकुंठ आई कोनी। बिल्कुल। अर आज आपां सैदे बैकुंठ आया। बैकुंठ आयगा। राजा आप सोचो बा नृत्य करती करती आधो घंटो रियो। राजा मन में विचार करियो, जीवड़ा आपां सब देवता का दर्शन कर लिया। बिल्कुल। अर आपां ने ठा पड़ गई भाई अठे देवजूणी में आवे। बिल्कुल। राजा घंटो आधा घंटा पहली पाछा हाथी गयो दे बैठ परा र सीधा बी इंद्र की परी के मेलां आया। आया। हाथी ने हेजटी कर कायजे र पाछो दे ताळो र हेजटी चाबी मेल दी। शाम का परी को टेम हुता पाणी मेलायत में आई। आई। और रात बासो राजा कने लियो। लियो। सुबह दिन उग्यो और पाछी रवाने हुबा लागी, कियो राजा, मैं आपने कियो नी साबियां का हार नी अड़ाणो। ठीक है। राजा मन में विचार करियो, जीवड़ा आपां इने ठा ई पटकी कोनी। छाने जान आया। छाने गया, छाने पाछा आया। इने के ठा पड़ी। बिल्कुल। पण बा तो भगवान की परी, बीं कोई वार्ता छानी ही कोनी। छानी ही कोनी। राजा देख परा र कियो सा, गलती हुईगी। सही है। आज अड़े और आज बाद में चाबी के हाथ अड़ावां कोई नी। इतनी बात कहता टेम लागी और बीं को तो रोजीना परी को तो नेम हो। नेम हो। अब ये परी आप सोचो इंद्र के अखाड़े गी। गी। दूजो दिन हुयो, राजा भोज मन में विचार करियो, जीवड़ा साबियां लारे 3 बजगी। 3 बजगी। अर के राजा दूजी चाबी उठाई। उठाई। दूजी चाबी उठाई, दूजो दरवाजो खोलियो। खोलियो। दूजो दरवाजो खोलियो तो बीं के मायने काठ को लकड़ी को घोड़ो बण्यो। ओहो। काठ को घोड़ो ऊबो और आप सोचो ऊबो ऊबो सूं मिलावे। राजा मन में विचार करियो, जीवड़ा सजीवण घोड़ा घणा ही मुंडा पूंछड़िया हिलाता देख्या। बाकी लकड़ी का घोड़ा रिया कदी हिलता? हो, काठ रो घोड़ो। जठूं सवारी तो ईंकी आपां करां। राजा बी काठ का घोड़ा ने बारे काढ परा र बीं के ऊपर ठोस सवार हुया। हुया। तो वो लकड़ी को घोड़ो भगवान इंद्र की परी के महल की पहरेदारी करबा को ही हो। ठीक है। राजा ने ई बात की ठा ही कोई नी। राजा बी काठ का घोड़ा ऊपरे बैठ परा लगाम सारे, तो वो काठ को घोड़ो चारूं दिशावां के मायने आप सोचो कोस आगे पाउंडो ही देवे कोई नी। चारूं दिशावां में कदी उत्तराध, कदी दिखणाध, कदी आथूणो, कदी अगुणो। आगे ठाया में पाछो घिरे। ठीक है। दो चार बार आगे ठाए गयो, राजा मन में विचार करियो, बेटो ओ काई घोड़लियो, ई आंतड़ी खेलड़ी हूँ आगे तो पाउंडो ही देवे कोनी। ठीक है। राजा ने रीस आई र के राजा घोड़ा ऊपर बैठा ही एडी की ठणक दी। दीवी। एडी की ठणक राजा के देता टेम लागी, पण बी काठ का घोड़ा ने बिखरता टेम लागी कोई। हेलो, पूरो बिखर गो। पेली पेली बिखरी, राजा मन में विचार करियो, नावड़ो तो अठे ही बड़ो हुई गो। बड़ो। अबे राजा बे लकड़ी की पेड़ियां काठ का घोड़ा की जकी आप फिर में जोड़े। जोड़े। 20 जोड़े 10 जुड़ जावे, 10 जोड़े 15 जुड़ जावे। ठीक है। राजा पूरो दिन व्यतीत कर दियो, पण बे आप सोचो पाछी पेड़ियां जुड़ी कोई नी। घोड़ो जुड़ियो कोई सा, पाछो मेहनत घणी करी। बी टेम के मायने आप सोचो पाछी इंद्र की परी को महल में आबा को टेम हुयो। ठीक है। महल में आबा को टेम हुयो और आई परी मेलायत में देख्यो तो आगे राजा दिख्या कोई नी। बाट देती की भगवान इंद्र की सिगनराय परी मूंडा के दूत्या रहती जका ने पूछना करी, कियो बायां राजा भोज कठे है? कियो बाई जी, म्हाने राजा भोज की ठा है कोई नी। मैन बूटकी ही जकी ने कियो ए बूटकी, तू तो हगळा मूं प्रधान है। सही है। राजा कठे है? कियो बाई जी, दरवाजो किस्यो खुलो है? कियो दूजो। कियो जणा के तो कोस उतराद बैठो और के कोस दिखणाद है। ठीक है। अर कोस आगे जावे कोई नी। अबे दूत्या आप सोचो बात देती की बठूं उड़ान भर परी पाछी रवाने हुई। भगवान इंद्र की परी दूत्या ने कियो जाओ राजा भोज ने लेर आओ। लेन आओ। दूत्या गी तो दूत्या राजा हूँ 10 पाउंडा आंतरी री। ए राजा आंतरो हाथ जोड़े कियो देखो भाई, मैं ही घोड़ा के देपाळी कोनी हूँ। हाँ, सही है। वो तो आपो आप ही बिखरियो है। आप ही बिखरियो। तो कियो राजा आप घबराओ मती, मैं लावां इने तो। सही है। राजा 5-10 पाउंडा पैदल बियो जिते बे को तो रात दिन को काम हो। बे तो 5-10 मिनट में पेलिया जोड़ सजीवन कर कियो लियो राजा बिराजो। ठीक है। राजा मन में विचार करियो, आपां ने पूरो दिन हुई गो खपता ने। अरे 10 मिनट में। अरे 10 मिनट में सजीवन कर दियो। राजा पाछो हेजटी घोड़ा ने कायजे कर ताळो देर चाबी मेल महल में प्रवेश करियो। अर भगवान इंद्र की परी देख परी कियो राजा, मैं आपने कियो नी साबियां के हार नी अड़ाणो। ठीक है, बळ लगा लियो हाथ। राजा देख कर कियो सा, गलती हुई गी। आज अड़े और आज बाद में हाथ अड़ावां कोनी। और वो टेम हुयो र इंद्र की परी तो आपको नित को नेम निभावे। बा इंद्र के अखाड़े गी, राजा मन में विचार करियो, बेटी साबड़ियां तो दो ही लारे रही है। ठीक है, दो तो हमार ले। ए नी वे तो चाबियां तो यही देखा। देखा। तीजी चाबी उठार तीजो दरवाजो खोल्यो तो बीं के मायने नी तो कोई घी होमबाळो, नी कोई चिटक नारियल चढ़ाबाळो। ठीक है। आपो आप ही मायने जोत जगे। धूणो जगे तो आगे राजा प्रवेश करियो, मायने तो सब देवता की तस्वीरां मूर्तियां मेल्योड़ी। राजा मन में विचार करियो, जीवड़ा कोई देव रूपी धूणो है, अर बंद कमरा में हापे जोत कद जगती कियो। ओहो। अब वो धूणो हो जको बा बूट की प्रधानी जका के मंत्र साजबा को हो। ठीक है। राजा ने बी बात की ठा ही कोनी। ठीक है। अर वो धूणो जको शिव रूपी साज्योड़ो। राजा बी धूणा ने देव जूण रूपी जाण, अर सात परिक्रमा बी धूणा के लगाई। लगाई। सात परिक्रमा लगाए परा'र आप सोचो चार आंगलियां उठाई भभूत, अर के तिलक खेंच्यो। खेंच्यो। भभूति को तिलक खेंचता टेम लागी, पण राजा ने 12 बरस को सुअर बणता टेम लागी कोई नी। राजा के बेद खाण मुंडा के दांतली आयगी, सुअर बण परा'र पाड़ा का पिंटा में निकल गया। शाम की टेम हुई, इंद्र की परी पाछी इंद्र का अखाड़ा हूं आई। मेल प्रवेश करियो और दूत्यां ने पूछना करी, कियो बायां राजा कठे है? कियो बाई जी, एक दिन को काम हुए तो थांकी राजा की निंगी राखां। हाँ, सही है। अब वो पग चालू हुयोड़ो, इकी रात दिन क्यों निंग राखीजे? सही है, कणी कणी जाते रहे, कणी कणी। बूटकी ने देख कर के, बूटकी तू हगळा मूं प्रधान, थारूं कोई बात छानी कोनी। बिल्कुल। बूटकी देख कर कियो बाई जी, दरवाजो किस्यो खुलो है? कियो तीजो। कियो आ जणा राजा को काम पक्को हुई हो गयो है। कियो काई हुयो? कियो है चार आंगलियां मंड्योड़ी है, जठूं बो तिलक खेंच दियो। ठीक है। अर ओ धूणो म्हारे मंत्र साजबा को और शिव रूपी साज्योड़ो। ठीक है। राजा भभूति को तिलक खेंचता ही 12 बरस को सुअर बण गया। कियो बूटकी, जियां तियां ही राजा भोज पाछो आणो अठे। बिल्कुल। बूटकी देख कर कियो सन्मुख जावोला, बेद खाण दांतली आयोड़ी, ऊभो ही पेट चिरेलो थांको। हाँ, सही है। अर ओ अमी को अरघ देऊं थाने कूपो। अर ओ जळ ले जाओ, जको ई जळ को छांटो दीजो, राजा सजीवण हुई जाई। बे दूत्यां उडण कटोरो लेर उडाण भरी है। अबे पाड़ा का बिंठे बावड़ियां ए छेकबा लागी तो आगे पाड़ा का बिंठा में निसंग कादा में सुअर बण्योड़ो सूतो। ठीक है। वो चार आंगळ को धोळो टीको माथा में देख्यो। अर परियां देख कर कियो, हाँ, एनाण बतायो जको वही है। आगे। अमी का अरघ का जळ को छांटो दियो, छांटो देता ही राजा सजीवण हुई गया है। राजा सजीवण हुया, आप सोचो राजा भोज हाथ जोड़े, कियो देखो बायां, मने ठा कोनी कियो। सही है। अरे राजा घबराओ मती, नी ठा ही तो आप मेल पधारो। बिल्कुल, अड़ीके लाल। राजा का पकड़ बुखियार मेल के मायने लेगा। मेलायत में ले जाता पाणी, भगवान इंद्र की छिगंडा परी जाता ही देख कर कियो, राजा मैं आपने कियो नी चाबियां के हाथ नी अड़ाणो? हाथ नी लगाणो। राजा भोज देख कर कियो सा, म्हाने इतनी ठा हुवे कि भाई तिलक खेंचता ही सुलडे के डूड़ा बणां तो करम फोड़बा ने हाथ अड़ाता काई? हाँ, सही है, म्हाने इतनी ठा हुवे तो कन हाथ लगावां। आज अड़े और आज बाद में हाथ अड़ावां कोई नी। अबे आप सोचो राजा इतनी बात के और ए जठी चाबी पाछी मेली। रात बासो लियो और चौथो दिन हुयो और इंद्र की परी के तो नित को नेम हो। बा इंद्र के अखाड़े पाछी आप सोचो गी नृत्य करबा वास्ते। है राजा हो जो चौथड़ी। राजा मन में विचार करियो, बेटी चाबड़ी तो एक बची है। एक बची है। अर मरबा दे आद कोनी है, मिनख का सुअर बणावे, सुअर का मिनख बणावे। सही है। आपणो कीं बिगड़े है कोई नी, हमको खुलियोड़ो। राजा चौथी चाबी उठाए परा'र चौथो दरवाजो खोल दियो। चौथो दरवाजो खोल्यो तो बीं के मायने आप सोचो कुम्हार आळो खच्चर घोड़लियो ऊभो। ए राजा देख्यो और मन में विचार कियो, इनका तो आपणा पल्या कुम्हार की घणा। सही है। पण ई जेन को है कोई नी। राजा मन में विचार करियो, आपां ने काई उज्जैन नगरी देखे, जे नी वे तो खच्चर की सवारी तो करां। करां। राजा बारे काढ़ियो तो वो खच्चर घोड़ो हो जको आप सोचो बीं बूट की प्रधान की सवारी। ठीक है। राजा ने बीं बात की ठा ही कोनी। ठीक है, ठा ही कोनी, बिल्कुल। राजा बीं ने बारे काढ़ ए ठोस सवार हुई परा रेडी की ठणक दी। दीवी। वो तो एक ही भुमाड़ो करियो, शंख गाजे जियां गाज, राजा ने घड़ी पलक में उज्जैन नगरी ल्यार उतार दिया। राजा चारूं मेर बाको फाड़्यो, मन में विचार करियो, अरे आ तो आपणी उज्जैन आयगी। उज्जैन आयगी। राजा मन में विचार करियो, इता दिन आपां ने ठा ई कोनी। बिल्कुल नी, आ सीधो ही खोल। जणा बा कियो, मैं थारी नगरी में रोज आऊं जाऊं, बीं कने तो व्हाइट पेट्रोल वाळो साधन, जण क्यों कोनी आवे जावे? आवे क्यों कोनी, घर रो साधन करे। अरे इता दिन आपां ने ठा ही कोई नी। बाकी रोज आता, रोज आता आपां ही क्यों? रोज जावता, रोज आता रहता। राजा गांव के बारले पाड़े बंगलिया को ओटो देख बीं ने घोड़लिया ने अटकाई अर उज्जैन नगरी प्रवेश करियो। करियो। गांव का की निजर पड़ी। अर गांव बस्ती का हाको करियो, राजा भोज आयगा है, राजा भोज आयगा। भोज आयगा। हाको हुयो और के तो कंवर गादी ऊपर बैठा। अर राजा की डूंडी पिटीजता पाणी कंवर गादी नीचे उतर परा'र जाजम के माथे विराजमान हुई गया है। राजा भोज आय परा सभा के मायने बैठा, गांव बस्ती पूरी भेळी हुई। भेळी हुई। बस्ती का हाथ जोड़ परा'र कियो, खमा अन्नदाता, आप म्हां बिना 12 बरस केन कांई रिया? राजा भोज देख परा'र कियो, भाई दुख देख्यो जिते तो घणो ही देख्यो। सही है। अर पछे राणी की जगह राणी, मेल की जगह मेल, म्हारी सात ही पीढ़ी सैदे बैकुंठ गी कोनी। बिल्कुल। अर मैं सैदे बैकुंठ जा'न आया। अर मैं तो सात ही सुखी हो। बिल्कुल। थे बस्ती का केन कांई रिया, बा वार्ता मने बताओ। हाँ, 12 साल ही बताओ। गांव बस्ती का उजीण का देख कर कियो, बापजी रुंखां जेड़ा छोड़ावे, जिनको आप राज चलायो, बिसो ई कंवर साहब चलायो। बिल्कुल। राजा भोज देख कर कियो, भाई जणा कंवर जाणे, राज जाणे, थे प्रजा जाणो। बस। अर म्हे तो आया जठे ई पाछा जावां। पाछा को नाम लियो और कंवर सगताई करिए। तो मूंडा के नौकर चाकर गुमास्ता जका ने देख कर कियो, राजा ने 1 मिनट ही हूनो छोड़नो नी। ठीक है। ए राजा की पहरेदारी करो। करो। अबे 20 आप सोचो जावे, 40 पहरेदारी करे, 40 जावे, 100 खड़ा हो गया। राजा ने एक पलक ही आप सोचो अकेलो राखे कोई नी। राजा 2-4 दिन ताणी काठो मीठो रियो। एक दिन राजा बैठो बैठो ही मन में विचार करियो, जीवड़ा अभी घोड़िया में तेल नीठ्यो नी, वो तो दावण तुड़ाई। बिल्कुल। राजा पेशाब को बहानो ले परा'र कियो, भाई थोड़ो बारे संको पाल आवां। बिल्कुल। अबे बेवलिया कानी, घोड़िया कानी जाबा लाग्या, गांव का की निजर पड़ी, कियो राजा आगा केन हुया? आगे राजा लारे गांव का, वो पगां को दड़बड़ाटो मच्यो, अर घोड़ियो बठूं दावणो तुड़ाई दियो। आगे घोड़ियो, लारे राजा, लारे पूरी प्रजा भागे। ठीक है। भागता भागता मार्ग को मुड़ाव आयो, रस्ता को मोड़ आयो। गांव राजा तो आप सोचो गांव बस्ती का, राजा तो एक पाड़े रेगा। वो घोड़लियो मार्ग को मुड़ाव देख परो उड़ान भरी जको सीधो इंद्र की परी के मेलां पूग गियो। माया रूपी चीज तो बिलायगी। राजा भागता भागता कोई साधारण घोड़लो पल्या कुम्हार आलो वो धके बाजगो। ठीक है। राजा बीके भरोसे कूद'र बी माथे बैठा। बैठा। वो बापड़ो जिंदगी में तीन टांगड़ा ही ऊंचा करिया कोनी, के की उड़ान भरे हो। सही है। कदी खाजां आली बास में, कदी लुहार आली बास में, घड़ी खांड लियां फिरियो। ठीक है। काठो कायो और देख राह को उकलड़ो। अर के राजा ने थे गया नीचे, राजा ऊपर घोड़ियो फिट हुया। ठीक है। गांव बस्ती का कियो, राजा पागल हुईगा है, राजा पागल हुईगा है। पागल होगा। राजा भोज मन में विचार करियो, रे पागल तो घणो ही कोनी हो, पण समय पागल कर दियो। समय पागल कर दियो। बा चीज रहती तो थाने बतातो भाई पागल मैं हूं के थे बस्ती का हो। सही है। पण बा चीज बिलायगी जणा अबे जे एने कह दिया कि भाई घोड़ियो आसमान में उड़तो, तो गांव का लाख ही माने कोई नी। गांव बस्ती का बुक्किया पकड़ राजा ने काढ़ नीचूं अर कियो, बापजी आपके सैकड़ों घोड़ा सैकड़ों हाथी ऊभा है। हाँ, इन माथे काई चले। बीके ऊपरे सवारी करो तो शोभा देवे की। बिल्कुल। ओ बापड़ा पल्या कुम्हार को साधारण आप सोचो घोड़ियो जका माथे बैठ्या हो। बिल्कुल। आपने शोभा देवे कोई नी। राजा देख कर कियो रे बा एचडी री कोनी। नी जण बी आलो तो एवरेज ही दूजो। एवरेज दूजो। राजा ने पाछा ले जाए, आप सोचो बिठाणी आसन माथे राजा 2 महीना अच्छी तरह राज करियो। करियो। 2 महीना बाद में पाछो वो ही शिकारी सांग कर अर बी बैरी गुसाइण के दरवाजे जावे। जावे। बैरी गुसाइण के दरवाजे जार आवाज लगावे, बैरी, बैरी बारे आओ। ठीक है। बैरी मन में विचार करियो, राजा पाछो आय गया। बैरी दरवाजे आई'र कियो, आव राजा भोज। कियो बैरी गुसाइण, आज के 12 बरस पहली भेज्यो नी, बठी पाछो भेज। बा देख परी'र कियो, बापजी, अबे म्हारे कने बठा को पासपोर्ट ही है कोई नी। अर बठे पाछो भेजीजे कोनी। राजा भोज म्यान बारे तरवार काढ़ी, कियो या तो बठे भेज नी थारो माथो काटूं। ठीक है। कियो बापजी, छोटा छोटा टुकड़ा करो नी, तो ही बठे म्हारूं भेजीजे कोनी। तो है कोई उपाय बठे जाबा को? कियो एक उपाय है, अगर आप करता हो तो। कियो वो काई है? कियो आपके कंवर और राणी की अठे बलि देवो, माथो काटो, तो बठे जाईजे, बाकी जाईजे कोई नी। राजा भोज देख कर कियो, तू कंवर और राणी की कह, तू कह तो पूरी प्रजा की दे देऊं, बाकी जाऊं तो बठे। ओहो। अबे गांव भेळो होयोड़ो, बैरी गुसाइण देख कर कियो, बुलाओ जणा। कंवर राणी ने बुलाया अगवाड़ के बीच के मायने, बस्ती पूरी भेळी होयोड़ी। अर बैरी गुसाइण देख कर कियो, राजन, तीन ताणी आवाज लगाऊंला। एक ही झटका के मायने दोनां का चक्कर होना, माथा कटना की। ठीक है। राजा भोज कियो, तो दो अर 10 ने उबाणी तो माथा तो हूँ काट देऊं। ठीक है। बेन काई कड़पणा, बे सतवादी राजा। अबे आप सोचो, कंवर ने पूछ्यो, कियो कंवरां, राजा माथो काटी, केन कांई है, कियो पिताश्री को ही तो शीश दियोड़ो है। बिल्कुल। अर बे अगर लेणो चावे तो राजी खुशी देबा ने तैयार हां। अब राणी और कंवर दोनों गाबड़ झुकार खड़ा हुईगा। ए राजा आपकी म्यान बारे तरवार काढ़ लेवी। बेरी गुस्सायण आप सोचो, एक हाथ में 3 लूण की कांकरी लिए और एक हाथ में ढाल ले लेवी। ढाल ले परी एक कांकरी फेंके और बा आवाज लगावे। तीन ताणी आवाज लगाई र आप सोचो राजा बस देती को बी तरवार हूं वार करबा लग गया। अर के बेरी गुस्सायण आडी ढाल करी। ढाल आडी करी, राजा भोज देखर कियो बैरी कांई करे? कियो राजा तू कांई करे? सही। कियो मैं माथा काटूं। अरे माथा तू काटे राजा, पण आज के 12 वर्ष पहली तू मने कांई बात पूछी? सही है। राजा देखर कियो मैं तो तने एक ही बात पूछी। कियो कांई? के बा सेठाणी बी सेठ लारे सती हुई, बी साधु लारे सती हुई? ठीक है। बी टेम के मायने बेरी गुसाइण देखर कियो राजा थारी उज्जैन नगरी अठे, परजा अठे, राणी अठे, कंवर अठे। सही है। तू ही उज्जैन नगरी लारे सती हुवे, बी इंद्र की परी लारे सती हुवे। सही है। थारे बठे कांई है कियो? बिल्कुल। बी टेम में राजा भोज देख परोर कियो, मैं बी परी के झोळियां गियो, अर बीको सरनो लियो जणा मैं सीधे बैकुंठ गियो। गियो। अर म्हारे वास्ते बा परी भगवान रूपी है। बिल्कुल। तो राजा, जियां थारे वास्ते बा परी भगवान रूपी है, बियां ही बी सेठाणी के वास्ते वो साधु भगवान रूपी हो। अच्छा। वो बीको गुरु हो। गुरु हो। अर वो बीने आज्ञा दी। अर लाख ही जतन करतो, तो बा सेठाणी है जकी आपका पति के लारे ही सती हुई, बी साधु लारे सती कोनी हुई। ठीक है। पण तू बीने पहली नावड़ लियो नी जणा बा बीका पति ने वो साधु पाछो सरजीवण करतो। करतो। तो नी तो बठे इंद्र की परी है, अर नी कोई आप सोचो सीधे बैकुंठ है। ठीक है। जणा राजा ने बी बात को ज्ञान आयो, जणा राजा दोनों हाथ कान पकड़िया और पछे आपकी उज्जैन नगरी को अच्छी तरह राज करियो। धन्यवाद है सा, वाह महेंद्र सिंह जी। महेंद्र सिंह जी, वाह, बहुत बहुत धन्यवाद।